होरमारिन जोहार। अगर एंग्है वीडियो दव लग्गो होले कमेंट, सब्सक्राइब, लाइक जरूर ननके। इन्ना बाचोत नाम मेद। मेद गही माने मनी लिंग। मेद ही इन्ना नाम बक्सोर बाचोत, अदी गही डाड़ा बाचोत। मेद एन्दरा मनी, अदी एगोटंग डाड़ा मनी। तो मेद, एका बक ती मुक्का मेत ही फरक अख़तारई अदिन मेद बअनर। यानी कि एका बक ती मुक्का मेत ही फरक अख़तारई अदिन मेद बअनर। एकासे का आलस, आली, कुक्कोस, कुकोय, जोंख़स, पेल्लो एन्ने। तो कुँड़ुख़ नू मेद गही एगोटंग डाड़ा मनी। तो कुँड़ुख़ नू मेद गही मुन्द गोटंग डाड़ा मनी। मेत मेद यानी कि पुलिंग, मुक मेद यानी स्त्रीलिंग, आलो मेद यानी कि प्राकृतिक लिंग। इबड़ा ही बरा बक्सोर अरा नमुद एरदत। मेत मेद, एका पिंजका बक ती मेत जैतन अख़तारई अदिन मेत मेद बअनर। एकासे का आलस, कुक्कोस, बोलोस, सोमरस, जोंख़स, इबड़ा हुरमी मेत मेद नू बरई। मुक्का मेद, एका पिंजका बक ती मुक्का जैतन अख़तारई अदिन मुक मेद बअनर। एकासे का कुकोय, आली, सुमरी, ओय गुट्ठी। यानी कि एका पिंजका बक ती मुक्का जैतन अख़तारई अदिन मुक मेद बअनर। कुकोय, आली, सुमरी, मंगरी, इबड़ा हुरमी मुक मेद नू बरओ। आलो मेद, मुक मेद अरा मेत मेदन अम्बर हुरमी बक, चाहे अद जिया आबोन रआ या बिगर जिया आबो, आलो मेद नू बरओ। यानी कि मेत अरा मुक मेदन अम्बर, चाहे अद जिया आबोन रआ, चाहे बेगर जिया आबो रआ, हुरमी आलो मेद नू बरओ। एकासे का बेरखा, अल्ला, इंजो, मन, इबड़ा हुरमी आलो मेद नू बरओ। पहें याद उइना गही ओन्टा ई रई का आलो मेदन एकासे याद उइयोन कि आलो मेदन नू अल्ला, अल्ला बरआ लगी, चाहे अद कोटा रओ, चाहे कुटी रओ। अदिन एन्दरा बअनर, अल्ला बरआ लगी, एन्ने मा बअदत के अल्ला बरआ लगदस, चाहे बेरखा बरआ लगदस। मन्नस किच्चस एन्ने, मन्नस रअदस एन्ने मला बअदत ना। अल्ला बरआ लगी, चाहे कोटा रओ, चाहे कुटी, अल्ला बरआ लगी। अन्नेम बेरखा हूँ बरआ लगी। अन्नेम मन हूँ अद उज्जनुम रई, अद किच्चा केरा। हुरमी मुक मेद लेखा मेख़तारई अदिन आलो मेद नू उइतारकी रई। तो इन्ना नम्है ईद रहचा मेद, अरा मेद ही बक्सोर और अबड़ा ही डाड़ा। अगर ई वीडियो निमा दव लग्गो होले लाइक, शेयर, कमेंट अरा सब्सक्राइब जरूर ननके, ताकि एंगा दव लग्गो होले और एन वीडियो इदी कमना ही घोख ननोन अरा चिहुट ननोन। चिहुट ननोन कि एन और इतनी ती दव दव वीडियो अपलोड ननोन, ताकि नम्है कुँड़ुख़ आलर बचओर अरा कुँड़ुख़ कत्थन परदोर। इन्ना गही इवंदम, होरमारिन धैन, thank you.